संगवारी हो, एकर से ये बात तो साबित हो गे कि कोनो दुनिया म, कोनो देश म, कोनो दुनिया म, कोनो देश म फेमस होए बर ना तो टैलेंट के जरूरत हे, न तो शकल, न तो सूरत, न तो अकल, न तो लंड, न तो भंड। अब तुमन का अगर फेमस होना हे, त ये भाई कस करा, त झांय ले फेमस होहा। पहली वीडियो देखा। कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं ये? टपाटप, टपाटप, टपाटप नहीं, सीधा भका भक, भका भक, भका भक करा तुमन। टपाटप में कुछू नहीं होने वाला। अब करना है, तुमका नाम कमाना है तो भका भक करा, सटासट करा, ठीक? वेल डन। और बाकी तो मैं भाई के टैलेंट के, टैलेंट, उसे टैलेंट, टैलेंट नाम के तो लौड़ा कुछ चीज ही नहीं है, तो मैं का चीज के तारीफ करंव? हाँ, एकर दू ठी बड़का बड़का दांत बढ़िया लगत हे, अउ ये जो क्वालिटी जो एकर चड्डी हे भाई के, है ना, क्वालिटी जो का है, का क्वालिटी के, अरे वो है बजरहा है, कोनो जैसे भी है, तो खैर मैं चड्डी के तारीफ कर सकत हूँ। अउ भाई के हेयर स्टाइल, हाँ, वो गजब है, एकदम झक्कास, ठाए चारा ठाए पानी है, एकदम माला माल। तो अउ बस यार, अउ ये दू तीन चीज के अलावा अगर तारीफ नहीं करहूँ मैं, ज्यादा तारीफ करिहूँ तो तुहन कहिहा लौड़ा अतना अगर एकर में टैलेंट है, कैसे नहीं होय फेमस। तो ठीक है, तीन टैलेंट एकर में बढ़िया है, अउ बाकी तुहू मन नाचो, अब हवस के नंगा नाच दिखावा, त तो समझ में ही, त तो मोर नंगा है रोस्टिंग बर, ठीक है। तो ठीक है, अतका मोर ख्याल से काफी है, बाकी मैं अउ लेके आत हूँ।